भारत में ईंदड़ ज़हरीली हवाउनि सबब लाहौर की फिज़ा सिहत लाइ हानिकार बणिजी वई। लाहौर में स्मोक जो राज बरक़रार, साह खणण में ॾुखियायूं। लाहौर में सरकारी तोड़े ख़ानगी प्राइमरी स्कूल एक हफ़्ते लाइ बंद रखण जो ऐलान। स्मोक की शरह ख़तरनाक हद ताईं पहुची वई। लाहौर की एयर क्वालिटी इंडेक्स 1194 ताईं पहुची वियो। मौसमियात खाते मूजिब ईंदड़ कुछ ॾींहनि में बरसात जो को भी इम्कान नाहे। हवा न घुलण सबब स्मोक शिदत में वधिक इज़ाफ़ो ईंदो। मुल्तान ऐं पेशावर में स्मोक में ख़तरनाक हद ताईं इज़ाफ़ो थी वियो। शहरनि खे साह जे मसइलनि, अखियुनि में सड़न जूं शिकायतूं आम थी वियूं। तिबी माहिरनि पारां शहरनि खे मास्क पाए घरनि मां निकिरण जो मशवरो। लाहौर में स्मोक की सूरत हाल वधी ख़राब थी वई। भारत में ईंदड़ तेज़ हवाउनि सां लाहौर फ़िज़ाई गदलाण इंडेक्स में पहिरें नंबर ते अची वियो। भारत में फसलनि जी बाक़ियात, साड़ ऐं दूंहें सबब फ़िज़ाई गदलाण में इज़ाफ़ो थियो। स्मोक खां बचाव बाबति हुकूमती प्लान ते सख़्ती सां अमल दरामद कराए पियो वञे। स्मोक जे ख़ात्मे लाइ बॉर्डर जे ॿिन्ही पासनि खां क़दम खणण जी ज़रूरत आहे। पंजाब जी सीनियर वज़ीर मरियम औरंगज़ेब जी प्रेस कॉन्फ्रेंस संदसि चवणु आहे त पंजाब हुकूमत पहिरें ॾींहं खां स्मोक जे तदारुक लाइ कमु करे रही आहे। आवाम एहतियाती तदाबीरनि ते सख़्ती सां अमल करे। माहौलियाती तहफ़ुज़ वारे इदारे में क़ाइम रूम 24 कलाक जंगी बुनियादनि ते कमु करे रहियो आहे। फैक्ट्रियुनि जी चेकिंग ऐं गैर क़ानूनी भठनि खे ड्राथो वियो। ज़मीनुनि में बाहि लॻाईंदड़ हारियुनि खे गिरफ़्तार बि कयो वियो आहे। फ़िज़ाई गदलाण खे मुंहुं ॾियण लाइ इस्लामाबाद में कलम 144 लागू कयो वियो। गाॾियुनि, फैक्ट्रियुनि, भठनि मां ज़हरीली गैस कढण, किचरी ऐं फसलनि खे साड़ण ते पाबंदी हूंदी। नोटिफिकेशन मुताबिक़ भञकड़ी जी सूरत में सख़्त क़ानूनी कार्रवाई कई वेंदी। CTD जी मूसा खेल में कार्रवाई। 3 दहशतगर्द मारिजी विया, 2 गिरफ़्तार। CTD ज़रियन मौज बलूचिस्तान जे ज़िले मूसा खेल जे इलाइक़े राशम क़ौमी शाहराह ते नाकाबंदी जे इतला ते CTD कार्रवाई कई। फायरिंग जी ॾे वठ में 3 दहशतगर्द मारिजी विया। दहशतगर्दनि जे कब्ज़े मां हथियार बरामद कया विया। सिंध हुकूमत 30 अहम मनसूबनि लाइ 3 खरब 34 अरब रुपयनि जो परॾेही कर्ज़ वठी छॾियो। सिंध जे नाणे खाते परॾेही कर्ज़ जी विरछ ऐं ख़र्चनि जा तफ़सील जारी करे छॾिया। मिलंदड़ रक़म मां हलंदड़ साल दौरान 31 अरब 65 करोड़ रुपया जारी कया विया। मनसूबनि जे ॿीहर जाइज़े खां पोइ 54 अरब रुपया मुख़्तस कया विया। हिन वक़्त ताईं उन्हनि मनसूबनि लाइ 88 अरब 25 करोड़ रुपया जारी कया विया। मनसूबनि ते हिन वक़्त ताईं 36 अरब 81 करोड़ रुपया ख़र्च थी चुका। गरियल क़ौमनि जे अमन मिशन्स में पुलिस जो किरदारु तमामु अहम आहे। पाकिस्तान पुलिस आलमी मिशन्स जो अहम हिस्सो आहे। गरियल क़ौमनि जे अमन मिशन्स दुनिया जे मुख़्तलिफ़ हिस्सनि में मुश्किल हालतुनि में ख़िदमतूं सरअंजाम ॾिनियूं। गरियल क़ौमनि में पाकिस्तान जे मुस्तक़िल नुमाइंदे मुनीर अकरम जो UN पुलिस DG तक़रीब खे ख़िताब। संदसि चवणु आहे त गरियल क़ौमनि जी पुलिस अॼु जे डिजिटल दौर में ॾुखियनि चैलेंजिस खे मुंहुं ॾियण लाइ असराइतो किरदारु अदा करे रही आहे। पाकिस्तान आलमी अमन लाइ पंहिंजो किरदारु अदा कंदो रहंदो। सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह 3 नवंबर खे मुल्की तारीख़ जो कारो तरीन ॾींहुं करार ॾेई छॾियो। संदसि चवणु आहे त अॼु जे ॾींहुं हिकु आमिर पाकिस्तान जे आइन ते कारी ज़रब लॻाई, गैर क़ानूनी हुकूमत क़ाइमु करे मुल्क खे कमज़ोर कयो। परवेज़ मुशर्रफ दौर में दहशतगर्दी जा काफ़ी वाक़िया थिया। उन ई दौर में मोहतरमा बेनज़ीर भुट्टो खे शहीद कयो वियो। पीपल्स पार्टी क़यादत ऐं मुल्की अवाम खे हमेशह आमिरनि जो हथां नुक़सानु थियो आहे। नुक़साननि बावजूदि पीपल्स पार्टी जमहूरियत जो अलम बुलंद करे बहितरीन इंतकाम वरितो। मुल्क जे अवाम ऐं समूरनि सियासी जमायतुनि खे जमहूरियत जे हिफ़ाज़त करणी पवंदी। अमरीका में सदारती चूंडनि लाइ सुभाणे पोलिंग थींदी। डोनाल्ड ट्रंप ऐं कैमला हैरिस हिक ॿिए ते तनक़ीद। डोनाल्ड ट्रंप पारां उत्तर कोरिया ऐं वर्जीनिया मां चूंडूं खटण जी दावा। चवे थो इक़्तिदार में अची महांगाई जो ख़ात्मो ऐं मुल्क खे अज़ीम बणायो वेंदो। जो बाइडन ऐं कैमला हैरिस जूं मुआशी पॉलिसियूं नाकाम रहियूं आहिनि। ॾोहारियुनि जे मुल्क में दाख़िला ते पाबंदी हई वेंदी। जो बाइडन जे दस्तबरदार थियण सां कैमला हैरिस खे फ़ाइदो पहुतो।
ईरानी सुप्रीम लीडर आयतुल्लाह खामनाई जी इसराइल ते हमले की तैयारी जी हुकुम ते अमेरिका जो रद्दअमल ईरान ॿीहर हमलो कयो त इसराइल के जवाबी कार्रवाई खां न रोकींदासीं। अमेरिका ईरान खे ख़बरदार करे छॾियो। अमरीकी अमलदारनि मूजिब ईरान हमलो कयो त इसराइल के जवाबी कार्रवाई खां न रोके सघंदासीं। ईरान 5 नवंबर ते अमरीकी सदारती चूंडुनि खां पहिरीं इसराइल ते हमलो करे सघे थो। ईरानी सुप्रीम लीडर आयतुल्लाह खामनाई चवे थो ईरान ख़िलाफ़ उपाउनि ते अमरीका ऐं इसराइल खे सख़्तु जवाबु मिलंदो। सिंध के वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह तरफ़ां ॾखण वज़ीरिस्तान में कामयाब ऑपरेशन ते फ़ौजी जवाननि खे मुबारकूं। संदसि चवणु आहे त पाक फ़ौज वॾी बहादुरीअ सां चइनि दहशतगर्दनि खे जहन्नम भीड़ो कयो। असांजी फ़ौज हर तरह जी फितने जो ख़ात्मो करण जी भरपूर सलाहियत रखे थी। दहशतगर्दनि जे ख़ात्मे ताईं ऑपरेशन जो सिलसिलो जारी रहंदो। श्रीलंका हांगकांग सुपर सिक्सिस जो टाइटल पंहिंजे नाम करे वरितो। श्रीलंका जे फाइनल में पाकिस्तान खे 3 विकेटुनि तां शिकस्त। 73 रन्सनि जो टारगेट श्रीलंका 5 ओवरनि में हासिल कयो। न्यूज़ीलैंड भारत के 3 टेस्ट मैचेस वारी होम सीरीज में व्हाइट वॉश करे छॾियो। कीवीज़ 3 ऐं आख़िरी टेस्ट मैच में भारत के 26 रन्सनि तां शिकस्त ॾिनी। भारत के 25 सालनि खां पोइ होम टेस्ट सीरीज में व्हाइट वॉश शिकस्त थी आहे।